एक कति सरकार के जिहां देश ला डिजिटल करे के पहल जोर म हे, उहें विधानसभा अकलतरा के ऐसे गांव घलो हे, जिहां आजादी के सात दशक बाद भी गांव के लोगन पक्का सड़क बने के इंतजार म हे। औद्योगिक अउ तकनीकी क्षेत्र म भारत के पूरा विश्व म डंका बजत हे। यतका सब कुछ होए के बावजूद ये भी सच हे कि जिला जांजगीर चांपा के तहसील बलौदा के बेलटुकरी गांव एक पक्का सड़क खातिर तरसत हे। ऐसे लगथे कि अभी तक इहां विकास के लौ नइ पहुंचे हे, जबकि ग्राम पंचायत बेलटुकरी के पूर्व सांसद के ससुराली गांव घलो ए। सत्ता म रहे के बाद भी गृहग्राम बेलटुकरी ह आज भी विकास के रद्दा ला जोहत हे। दरअसल पूरा मामला जांजगीर चांपा जिला के जनपद पंचायत बलौदा के ग्राम पंचायत बेलटुकरी के हे, जिहां बरसात होत ही गांव के लोगन के जिंदगी नरक ले भी बदतर हो जाथे। करीब 2000 ले ज्यादा आबादी वाला ये गांव पक्का सड़क बर दशकों ले आस लगाए हुए हे। गौरतलब हे कि ग्राम पंचायत बेलटुकरी म चंद किलोमीटर तक ही जाए खातिर पक्का सड़क बने हुए हे, फेर गांव के मोहल्ला अउ बस्ती भीतर जाए खातिर आज तक पक्का सड़क नहीं बन पाए हे। कई दशक बीत गे, लेकिन आज तक ये कीचड़ भरे सड़क म ना ही कोनो अधिकारी के नजर पड़िस अउ ना ही कोनो जनप्रतिनिधि के। सरकार द्वारा बार-बार विकास के ढिंढोरा पीटे जावत हे, फेर इहां के लोगन खातिर सड़क के पक्का होना सपना बन के रह गे हे। ग्राम पंचायत बेलटुकरी म पक्की सड़क नइ होए ले खासकर छोटे-छोटे लइका ले लेके बुजुर्ग मन तको ल आए जाए म कठिनाई के सामना करे ल पड़त हे। सड़क म दलदल होए ले पढ़इया लइका मन के कपड़ा तक गंदा हो जाथे। हो, मैं हूं राम नगारची अउ आप मन देखत हव आप मन के अपन लोकप्रिय न्यूज़ चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। अभी हमन खड़े हन जांजगीर चांपा जिला के बलौदा ब्लॉक के ग्राम पंचायत बेलटुकरी मा, जहां अभी हम आप मन ला दिखाबो कि यहां कुछ समय पहली सांसद के ये हर ससुराल हवय। सांसद हर यहाँ से रोज आना जाना करत रहिसे, ओकर बाद भी आप मन देख सकत हा कि गांव के जो गली हे ओकर स्थिति कैसे हे तेला। यही वो मुख्य मार्ग हे जेमेर ले लगातार छोटे से छोटे अउ बड़े से बड़े वाहन मन के अंदर जाना लगे रथे। ओकर बाद भी अभी तक ना तो कोई जनप्रतिनिधि ध्यान दिस अउ ना ही कोई शासन ध्यान दिस। आप मन स्पष्ट रूप में देख सकत हा, अभी बरसात चालू नहीं हो हे, ओकर पहली ले कौन से स्थिति में है यहाँ के रोड हर, जबकि अभी पूरा बरसात बाकी है। बरसात जैसे ही लगही, लोगन मन के कहना है कि ये मेर ले जाना तो जाना, पैदल चलना अउ देखना भी मुश्किल हो जाथे, ऐसे ये कंडीशन है। ये गांव में लगातार कई प्रकार के समस्या निकल करके सामने आवत है। दूसरी बात ये है, ये गांव में एक ठो सीसी रोड भी बने हुए हैं, जेकर नियम ये कहथे कि जहां सीसी रोड है वहां अगल बगल में नाली के एक ठो निर्माण होना है करके, लेकिन अभी हम यहाँ के जो सीसी रोड ला देखेन, वहाँ की स्थिति इतना ज़्यादा दयनीय है कि वो मेर पूरा मतलब समस्या के अंबार लगे हुए हैं। आप मन देख सकत हो, यहाँ से एक मोटरसाइकिल भी आवत है। मोटरसाइकिल वाला मन ला भी इतना समस्या के सामना करना पड़त है, काबर ओमन खुद अपन आप ला बचा करके लेकर के आथे। अभी हमन आप ला यही बात कराबो, ये उनसे पूछबो। भैया आप मैं जांजगीर बनारी। भैया, ये बताइए, ये रोड में आप मन आए हैं, कितना समस्या होइस आप मन ला? बहुत समस्या होइस हे। का लगथे आप मन ला, जनप्रतिनिधि ल ध्यान देना चाहिए रोड पर? हाँ। कहीं ना कहीं डर सतात रथे आप मन के मन में भी। अब ओला गाँव वाला मन से बताए सकही ओमन। फिर भी अभी आप आए तो आप ला कितना डर रहिस हे? काबर बरसात अभी है, पूरा पानी है, स्लिप मारे के डर। पानी स्लिप है तो स्लिप मारबे करी, नहर में, धार बोहात है माँ। कहाँ से कहाँ तक इसने स्थिति है? वो आगे तक। आगे तक। सागर तालाब का नाम। सागर तालाब तक। जैसे आप मन पूरा अभी सुने हो कि यहाँ से लेके सागर तालाब, अभी तक तो हम तो गए नहीं हन, मीडिया केवल यही मेर खड़े हे। मीडिया ला अभी हमन वहाँ तक भी लेकर के जाबो, ओकर बाद पूरा हाल ला आप ला दिखाबो कि ग्राम पंचायत बेलटुकरी में का स्थिति है। अभी यहाँ के जो बुजुर्ग हैं, हम ओकर से बात करथन और देखथन कि यहाँ सांसद के ग्राम में कितना विकास के गंगा अभी तक बहे है। का नाम है भैया आप मन के? नर्मदा प्रसाद आदले। कहाँ रहता आप मन? मैं बेलटुकरी में रहता हूँ। ये बताइए, अभी आप मन के गांव में का का विकास नहीं हुए है? ये गली के निर्माण है, गलत हो गया। यहाँ सागर तालाब तक पूरा छेला, पैदल आदमी चल नहीं सकता। ये भैया, अभी बरसात चालू नहीं हुए है, बरसात ला अभी चालू होना है। हाँ। तो अगर पहली अभी हमन देखत हन तो आप मन के गांव की जो स्थिति है, पूरा गंदा स्थिति में, दयनीय स्थिति में, का आप मन ला डर सताथे एमा कहीं आना जाना में? डर है, रात में, काल में, दिन में, सब में। हम लोगों को, सब बच्चा लोगों को, सियान लोगों को, यहाँ गाड़ी मोटर चल नहीं सकता है, पैदल में जा नहीं सकते हैं, रात बिकाल के सांप है, भी के डर। जैसा कि आप देख सकते हैं कि यहाँ के जो बुजुर्ग हैं, उनका भी साफ कहना। और सबसे मैं पहली आप मन ले ये चीज ला बता देत हूँ कि ये जो मेर हमन खड़े हैं, आप मन देख सकत हो, ग्राम पंचायत है और यही मेर ले निकल के वो रोड हर निकल के जाथे, जहाँ स्कूल के पहुँच मार्ग है। यही मा ले ही बच्चा मन स्कूल जाथे। फिर भी अभी तक ये गांव के गली के कोई भी निर्माण या फिर मरम्मत नहीं करे गए हे। कैमरा पर्सन बबलू निर्मलकर के साथ मैं राम नगारची, न्यूज़ 36 जांजगीर।